कहनी कि हमर लड़का के शादी निमन घर में करवाएम जी, अभी तक ले ना आइल। आधा रात भी जइता बइह स ये कहनी है पूरा गांव में कॉल हो ना गीत गाउन के तनी जोर से बोलो ना। त बहरी से पगल आ गइल बनी। तनी मोए गांव में कहले बड़ू ना गीत गाउन के पाहुनी मोए हसन पूरा काम बोला देल बानी। छिनाला फोन पर फोन भइल बा। गीत गावानी गांव के पवनी त नहीं बैठ से सब उठलाली मारे में घर में घुसल बाड़ी स। हम नहीं मरले कैसे कह देबू हमरा के छिनार। तोहरो के कनिया मार ल कहां से के देवर के तिलक हटे बरा ना मरबू त सादा लगबू। इतना तेवर त हमरा भी हमें ना देखलू छिलो। दे ढोलक दे का ढोलक कहीं पता आओ बजाओ मोनी के गीत गावे लगबी बहिरतनी। हमारा वाला सनम अपना ही होलिया में गवा रही है। खाली होली होली ना गवाई हमारे लगा के तिलक में तिलक के गीत गवाई ठीक बा। तोरा कौन तू कहले बली गवा में सोजल बा पहुंचा हमार सगवाया के भाई हटा भाई पहले भगवान के गीत गा देवी गीत गा। जा हम देवी ना गाय निबिया पतैया झोपेदार हो मैया कहां बुलाइलू आ जाना आ जाना आ जाना आ जाना जब दिल ना लगे दिलदार हमारी गली आ जाना। जब दिल ना लगे दिलदार हमारी गली आ जाना। निमिया पतैया झरी जाला हो कबले आइबो तिल कोलू निमिया हजार आई गोरो रानी के तिलक आवाज चल जे तब अब तोरा बताव तक बहुत रो ठीक बा। अरे सकती बार लगल लछुमन के लोरे रे रघुराई अखिया खोलब ई ना गीत गवाई ई देवी गीत ना हो ई भजन हो रास्ता में गावल जाला। हम तो लड़का के शादी है देख छत पर ना गा सकलू शादी में जा जवा रास्ता में गवाई तो छत पर गा सकदे मा का बा फिर करू है तो कसम हम पांचों गीतिया गा के तिलकवा चढ़ा दी नाड़ी बेच सजल बा पहुंचा हमार सारा आके बैठ जाए सजल बा चौक मंतिकवा हिलता अरे बच्चों के में दे हिलाई हिलाई खाती लगइबे कोने चमकी ट्यूबलाइट पर चकमक चकमक तोरे के पहले देखिए तिलकर वाला छोड़ के ठीक बा। चल हम ऊपर तू हो तोर माई के बियाह दिखाइल बनी बोल ना बियाह हो गई तो तू आ गइलू। लेकिन तू कौना बिल्की में सही कलल हौ धीरे सरवा धीरे धीरे आए हाय धीरे धीरे हो सरवा धीरे धीरे हमारा यौका प आइयो सरवा धीरे धीरे स्कूल डायरेक्टर था स्कूल बसता बेग बेग सजल बा चौका हमार सरवाया के भाई चुप रह एक लड़ी मैं गाऊंगी दू लड़ी तुम गर सजल बा चौका हमार पड़वाया के बैठ जा सजल बा चौका हमार सरवाया के बैठ जा सजल बा चौका हमार सरवाया के बैठ जा सजल बा चौका हमार आके बैठ जा हो आके बैठ जा भैया करे ले इंतजार सरवा मामा उगए अंजोरिया चौका पयावो जल्दी लगावो नहीं देरिया काओ भोसरो दर्द जात नहीं कोई का ए छिनरो हमनी के केहू से भगवती ना चला बहुत खेला कर हई जामनी के ए राम राम बियाह ना करे सब लड़के करे तो ठगा गोनी हमने हाय करियावा के दूधू गो छिनार भतार खोजे हाय घंटुआ के बहिनी छिनार भतार खोजे गलियन में घंटावा के बहिनी छिनार भतार खोजे अरे जलिया तवार के तिरंगा खाली फाड़ के आवा अमन टिकावा के बहिनी रसदार भतार खोजे गली में घंटा तक पटा के रहम अरे तिलक चढ़ाइया लइका आ गइल भैया एतने दिन में एतना झोरा कहां से लैला ए सारावा एतने दिन में एतना गोईठा कहां से लैला गोईठा ले बा नारे बर्तन ओ बतरन कहां से ए सारावा अपन माई बेटला छिनरिया न चैला कि तू ही बेचैला ए सारावा अरे माई बेटला बहिनिया के बेटला कैला ये सारावा देखो ना के भगन
वाली होला हम ना लेब हमार साड़ी रखाई है में कुछ हो जाए तू ही ले हम ही लेब हम चलो सजल बा चौका हमार भसुरा तरकारी चढ़ाव सजल बा चौका हमार भसुरा झोरा चढ़ाव दूसर कपड़ा चढ़ाव झोरा चढ़ाव दूसर कपड़ा चढ़ाव साड़ी लियाव लहरदार भसुरा जल्दी से आव साड़ी लियाव लहरदार नाच नाच के चढ़ावे के बा कमर हिलते रहेंगे तभी ना बाजा बजे खाली बम बम बजते रही होलिया में गोरखी के बम बम बाजी इहो बिया राजी तो हम बनी राजी इहो बिया राजी तो हम बनी राजी होलिया में गोरखी के बम बम बाजी होलिया में गोरखी तिलक के गीत तिलक के और लिखल है ये नहीं पूजा के खाली होलिए हे तरह बजाए के पड़ी अब आय वो तो कपार पे भैया तो प्रे गुड़वा तो हमार अरे खोल के सड़िया बजाओ मजा देई एक घटी हूं तार माई के भतार खोजो कैसे कोई बर्तन चढ़ाता से देखता कुछ अरे फूला बर्तन ली आइला ये छिनारो उजरा बर्तन ली आइला अरे फूटल जरल बारे आई देख चढ़ावल जरल बा ना ले बोले महाराज ना ले हम ना ले ढेर बर्तन बटे तुम्हारे वो जूट के बर्तन है दो सेट लगावले बन जा काहे खाती लेके नहीं जा मत चढ़ाएंगे महाराज हम सेट करा डाला है ये ठीक है बन ई करे त सेट ली आइला ये छिनारो गाजर नहीं चलई देखी जाए कुल ठीक नहीं हौरारी काहे हो जा गलिए लेबे खा जा अरे गपा गप धर भाई बगो रस लेहू में भाई बर्तन चढ़ावे मेहमान है चाहत धरी भाई हम छू देता निधा दीजा बर्तन हमारी गेनी ना कटोरी पा दूध पिए वाली हमारा घर बर्तन नहीं थे चुप घोसला लेबे दे देख ले नहीं के चौका दे अच्छा ये बताई जा यार बाबूजी कहनी हमरा के तिलका दे दही 8 लाख और कुछ दे चाहे ना दे हैराय दे तोर पर निक लागता सोफी है सपरा तो चढ़ाओ तो दिया माने तिलका हो गइला 50,000 के बर्तन नहीं खींचगा त मार का समझी जी बियाह हो कि चाहे ना जब तक फूल का बर्तन नहीं ले तब तक लगे तिलक ना चढ़ी बर्तन के तई ना हम समझी जी ऐसा ये बात कैसे हमारी इज्जत ना हमारा घर में इज्जत चली खड़े इज्जत है तो ना भाई ले ही बर्तन महाराज सेट का नहीं के यार ए छिने रो चाउमीन खाए के ले ला चाउमीन खाए के पैसा चाही मैं तर हां निक बा अरे निक बाटे बर्तन तो हार भगुर तू भी क्या बचबा है का नहीं के भाई गिलास मत अरे निक बाटे बर्तन भोसरी बजा निक बा घर बर्तन ना है ताकि लैट्रिन में रखल जाला लाइटिंग वाला हमारा ए भोसरो छिने रो खाना तहार बनाए के बा उराड़ी जाई त बनाई यही पे बनाई हम लइका दियाई बनी हम जौन कौन होखी भतर काट कहीं के चल हमार हई तोप गोड़ तोप हमार ठीक बा हम है ये बर्तन ले अरे निमन बा बर्तन तो हा मर धता निमन बा रानी को नहीं करे बर्तन का तई देख ले फूल के चढ़ाई रहुआ भोसरा हमार बात सुनते ना हम खीस हो गए बानी अब ये में दिया पैसा का तई कहा तनी कि निक बता हो जा सुनाओ गाओ तनी निक बारे ठीक बना हां बैठ ठीक बनी है बैठ हम ही करा केतना लहरदार मारम लाते पसर जीबू निक बा भाई हम बिया ना ना हो चले कंजूस सितवा न करे मजाक करते हो पेन वही छिना धतार को दे गलियां में उतरे नाच दिल का हर आई बस तो नाच बसना का ऐसा ही खाए के मिल जाई एक हो जाने का रसगुल्ला एगो दिया आधी दिया और मैं अपना नहर पहुंचा उतरे हाय जिंसा वाला के बहिनी छीना अरे जिंसा वाला के बहिनी छीना भत्तार खुद ओ अंटावा मामा ओ अंटावा मामा का दुबई में पहुंचे बनी वंटर मामा कइल बनी तू गाओ टोटरम दुल्हा के बहिन ना सरदार गावो एगो बजाए वाला रे छिनारे हवा जखा आय छिनार हवा जा हमने के छिनार बन जा हैं लेके
ढोलक भाई के बियाह जब खबेरा करे त का डुबी ना डरा मारे ठीक कहतले बियाह ना और होई अपन बियाह ना काहे न होई 10 लाख रुपया गिनले बा केवन कहते ना हो रे हम कहतई बियाह काहे न होई बियाह होके दे ई बर्तन रख लिए और आई छिंदी के मुआ दे बोल जाई प्लेट ले आइल बना सब प्लेट ना हरे ई गैस बकेट चढ़ाई वाला हो ओ तने बुद्धि रही त रहबो जिंदगी ना होई हो ना होई 5 लाख दे ए छिनारो गैस चढ़ता गैस खाए बनाए केस खातिर कइल जाई हमार घर करा से के पटियाई बा बियाह होई तार चुए लागे सवा सेल्फी क्या जानी मंगल सूत्र पहन जाए बियाह एक्स्ट्रा 1 लाख और दे दे बियाह सेट कर तार दूध बा हम पियती हैं दूध बा हम दूध रहला हैं तब हम ना बियाह करब इसे दूर करो साला निकम्मा है जी इसे दूर करो साला हा गनुआ है जी इसे दूर कर रौ के पधर जला पेटावा पंडित जी बारे पगले तावा इसे दूर करो साला निकम फरके दिया चल खाली चल नाच ले दरा चल कैसे भाग जी हम रखले हमन हमरा के बियाह ना होई पुलिस के फोन लगावा हो देखी बात ऐसा ना कि हम रखले हैं भौजाई वही नहीं हमरा के हमनी का मजूर बा हम ही हई हमनी का मजूर बा तोर माई को रख लिया हैं आ ऊ जौन छिने से बियाह होता ऊ रन रही चापो बियाह काटे के बच्चा एकरो कहियो रखले बा चापो धन हो सरदिया मजा मिली तहरा दिया ना लागी लकावा मरले बा बानर लेखा चोंगा लेखा मुहवा कर ले तड़ी चलो हम मन कर देलस हम ना बियाह करब देखिए कुछ हो जाई बियाह हो के रही समझी जी फोन लगाओ दरोगा साहब का कइले का भौजाई नहीं के भौजाई कर रखले हो चाहे सास कर रखले हमनी का बियाह कइल दे तो से हमने का मतलब बा मेरा नंबर के लिए वो से हमने कोनो मतलब नहीं तय हो गेलो शादी कइल भैया। हैं फोन पुलिस के एकरा मतलब छिनार खानदान से बिलोंग कर ले छिनार तार बहन छिनार बाप छिनार भाई हमर छिनार खानदान है ठीक है बा हां सारा होई शादी दोनों जाए में जोड़िया धइले जाए तो बहिन आई चाहे ना है करा के लिया चलो के करा के लहंगा वाली के ना हो मैं खलिया खोलट हो जाई तो का हो जाई लड़का गोर होई देखा गोरे तब का चिमानी में देखल इटा कैसे लाले लाल पाकेला ना करिए बियाह ना चलो पुलिस को फोन करके लिया हो जा चलो ई सारा गुंडा भइल बा जा गुंडा भइल बा, जा, चलो, दरोगा बता। साहब के फोन लगाओ ता